ગણેશાય નમઃ। જય શ્રી કૃષ્ણ મિત્રો, હું એકલોહિયા આહિર પરિવારથી બોલું છું। મારું નામ બકુદ્રા હેમાંશી છે। હું આજે તમને શ્રીમદ ભાગવત ગીતાજીના 1 થી 3 શ્લોકો સંભળાવીશ। अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमः। श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते युक्ततमा मताः। त्रीजो श्लोक। ये त्वक्षरं निर्देश्यं व्यक्तं पर्युपासते सर्वत्र गं चिन्तं च कुत्स्थं चलं ध्रुवम्। जय श्री कृष्ण मित्रों, जय मुरलीधर, जय द्वारकाधीश।